नमस्कार। आम लोक कवितां, केईं तरह दियां कवितां जेह्ड़ियां न ओह् सनांदे, बोलदे, पर किसान दे बारे च में सोचना कुछ लोक घट्ट गै कवितां जेह्ड़ियां जां गल्लां उं'दे बारे च करदे। में किसान दे बारे च अज्ज तुसेंगी कविता सनाना। दिक्खो कि किसान जेह्ड़ा साढ़ा किन्नी मेह्नत कन्नै फल सब्जियां ते उगांदा ऐ, ते ओह्दे बारे च एह् कविता। किसान बड़ा खुश होंदा ऐ। एह् कविता दा मतलब शीर्षक ऐ, किसान बड़ा खुश होंदा ऐ। किस टाइम किसान जेह्ड़ा खुश होंदा? केईं बारी खैर तफान बी औंदे, केईं बारी बड़े फांडे तफान, फसलां तबाह् होई जंदियां, सोका बी लगदा, पर किस टाइम जेह्ड़ा किसान खुश होंदा ऐ, ओह् इस कविता च में तुसेंगी सना करना। सुनो। खेतरें दी हरियाली दिक्खी, फसल भरोचे खेतर दिक्खी, किसान बड़ा खुश होंदा ऐ। माल बच्छे गी चरदे दिक्खी, बाल बच्चें गी पढ़दे दिक्खी, किसान बड़ा खुश होंदा ऐ। फलें दे बूह्टे पर लदोए दे दिक्खी, सब्जियें दे बेल बूह्टे भरोए दे दिक्खी, किसान बड़ा खुश होंदा ऐ। खेतरें च ट्रैक्टर चलदा दिक्खी, कंबाइन कन्नै कनक बढदे ते गांह्दे दिक्खी, किसान बड़ा खुश होंदा ऐ। अग्गी पर पकदा ताजा फुलका दिक्खी, देसी साग ते अम्बे दा चार दिक्खी, किसान बड़ा खुश होंदा ऐ। दुद्धे दा भरोचे दा गलास दिक्खी, घरै दी देसी दाल दिक्खी, किसान बड़ा खुश होंदा ऐ। तेहार बसोआ औंदा दिक्खी, देआली दा तेहार दिक्खी, किसान बड़ा खुश होंदा ऐ। बरसांती दी फुहार दिक्खी, बसंती बहार दिक्खी, किसान बड़ा खुश होंदा ऐ। ते एह् छोटी सारी कविता किसान दे बारे च। कमेंट करो, किसान दा असें ख्याल रक्खना चाहिदा। ते कमेंट करो, शेयर करो, लाइक ऐ ते लाइक करो। जै किसान, जै जवान।